हरिः ॐ। वाजश्च मे प्रसवश्च मे अप्रयतिश्च मे अप्रसीतिश्च मे धीतिश्च मे क्रतुश्च मे स्वरश्च मे श्लोकश्च मे श्रवश्च मे श्रुतिश्च मे अज्योतिश्च मे स्वश्च मे यज्ञेन कल्पन्ताम् प्राणश्च मे पानश्च मे अव्यानश्च मे सुश्च मे चित्तं च म आधीतं च मे अव्वाक् च मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोत्रं च मे दक्षश्च मे बलं च मे यज्ञेन कल्पन्ताम् ओजश्च मे सहश्च म आत्मा च मे तनुश्च मे शर्म च मे वर्म च मे अङ्गानि च मे स्थीनि च मे परुगुखि च मे शरीराणि च म आयुश्च मे जरा च मे यज्ञेन कल्पन्ताम् ज्यैष्ठ्यं च म आधिपत्यं च मे मन्युश्च मे भामश्च मे मश्च मे अम्भश्च मे जेमा च मे महिमा च मे अब्बरिमा च मे अप्रथिमा च मे अब्बरेखिमा च मे अद्राघिमा च मे वृद्धं च मे अवृद्धिश्च मे यज्ञेन कल्पन्ताम् सत्यं च मे श्रद्धा च मे जगच्च मे धनं च मे अविश्वं च मे महश्च मे क्रीडा च मे मोदश्च मे जातं च मे जनिख्यमाणं च मे सूक्तं च मे सुकृतं च मे यज्ञेन कल्पन्ताम् ऋतं च मे मृतं च मे यक्ष्मं च मे नामयच्च मे जीवातुश्च मे दीर्घायुत्वं च मे नामित्रं च मे भयं च मे सुखं च मे शयनं च मे सुखाश्च मे सुदिनं च मे यज्ञेन कल्पन्ताम् जन्ता च मे धर्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे अविश्वं च मे महश्च मे सांविच्च मे ज्ञात्रं च मे सुश्च मे प्रसूश्च मे सीरं च मे लयश्च मे यज्ञेन कल्पन्ताम् शं च मे मयश्च मे अप्रियं च मे नुकामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भगश्च मे अद्रविणं च मे भद्रं च मे श्रेयश्च मे अब्बसीयश्च मे यशश्च मे यज्ञेन कल्पन्ताम् ऊर्क्ष मे सूनृता च मे पयश्च मे रसश्च मे घृतं च मे मधु च मे सग्धिश्च मे सपीतिश्च मे क्रेखिश्च मे अवृष्टिश्च मे जैत्रं च म औद्भिद्यं च मे यज्ञेन कल्पन्ताम् रयिश्च मे रायश्च मे पुष्टं च मे पुष्टिश्च मे विभु च मे प्रभु च मे पूर्णं च मे पूर्णतरं च मे कुयवं च मे अक्षितं च मे अन्नं च मे क्षुच्च मे यज्ञेन कल्पन्ताम् वित्तं च मे अवेद्यं च मे
भूतं च मे भविष्यच्च मे सुगं च मे सुपथ्यं च मऋद्धं च मऋद्धिश्च मे क्लिप्तं च मे क्लिप्तिश्च मे मातिश्च मे सुमतिश्च मे जज्ञेन कल्पन्ताम् व्रीहयश्च मे जवाश्च मे माखाश्च मे तिलाश्च मे मुद्गाश्च मे खल्वाश्च मे प्रियङ्गवश्च मे नवश्च मे श्यामाकाश्च मे नीवाराश्च मे गोधूमाश्च मे मसूराश्च मे जज्ञेन कल्पन्ताम् अश्मा च मे मृत्तिका च मे गिरयश्च मे पर्वताश्च मे सिकताश्च मे वनस्पतयश्च मे हिरण्यं च मे यश्च मे श्यामं च मे लोहं च मे सीसं च मे त्रपु च मे जज्ञेन कल्पन्ताम् अग्निश्च म आपश्च मे बीरुधश्च म ओखधयश्च मे कृष्टपचाश्च मे ग्राम्याश्च मे पशव आरण्याश्च मे वित्तं च मे अवित्तिश्च मे भूतं च मे भूतिश्च मे जज्ञेन कल्पन्ताम् वसु च मे वसतिश्च मे कर्म च मे शक्तिश्च मेऽर्थश्च म एमश्च म इत्या च मे गतिश्च मे जज्ञेन कल्पन्ताम् अग्निश्च म इन्द्रश्च मे सोमश्च म इन्द्रश्च मे सविता च म इन्द्रश्च मे सरस्वती च म इन्द्रश्च मे पूखा च म इन्द्रश्च मे बृहस्पतिश्च म इन्द्रश्च मे जज्ञेन कल्पन्ताम् मित्रश्च म इन्द्रश्च मे वरुणश्च म इन्द्रश्च मे धाता च म इन्द्रश्च मे त्वष्टा च म इन्द्रश्च मे मरुतश्च म इन्द्रश्च मे विषवे च मे देवा इन्द्रश्च मे जज्ञेन कल्पन्ताम् पृथिवी च म इन्द्रश्च मेऽन्तरिक्षं च म इन्द्रश्च मे द्यौश्च म इन्द्रश्च मे समाश्च म इन्द्रश्च मे नक्षत्राणि च म इन्द्रश्च मे दिशश्च म इन्द्रश्च मे जज्ञेन कल्पन्ताम् अग्गुंशुश्च मे रश्मिश्च मे दाभ्यश्च मे धीपतिश्च म उपाग्गुंशुश्च मेऽन्तर्जामश्च म ऐन्द्रवायवश्च मे मैत्रावरुणश्च म आश्विनश्च मे प्रतिप्रस्थानश्च मे शुक्रश्च मे मन्थी च मे जज्ञेन कल्पन्ताम् आग्रयणश्च मे वैश्वदेवश्च मे ध्रुवश्च मे वैश्वानरश्च म ऐन्द्राग्नश्च मे महावैश्वदेवश्च मे मरुत्वतीयाश्च मे निखकेवल्यश्च मे सावित्रश्च मे सारस्वतश्च मे पात्नीवतश्च मे हारियोजनश्च मे जज्ञेन कल्पन्ताम् श्रुचश्च मे चमसाश्च मे वायव्यानि च मे द्रोणकलशश्च मे ग्रावाणश्च मे
धिखवणे च मे पूतभृच्चम आधवनीयश्च मे अभ्येदिश्च मे बरेहिश्च मे वभ्रेथश्च मे स्वगाकारश्च मे जज्ञेन कल्पन्ताम् अग्निश्च मे घर्मश्च मे अर्कश्च मे सूर्यश्च मे प्राणश्च मे श्वमेधश्च मे पृथिवी च मे दितिश्च मे दितिश्च मे द्यौश्च मेऽङ्गुलयाः शक्वरयो दिशश्च मे जज्ञेन कल्पन्ताम् व्रतञ्च ऋतवश्च मे तपश्च मे संवत्सरश्च मे होरात्रे ऊर्वष्ठीवे बृहद्रथन्तरे च मे जज्ञेन कल्पन्ताम् एका च मे तिस्रश्च मे तिस्रश्च मे पञ्च च मे पञ्च च मे सप्त च मे सप्त च मे नव च मे नव च म एकादश च म एकादश च मे त्रयोदश च मे त्रयोदश च मे पञ्चदश च मे पञ्चदश च मे सप्तदश च मे सप्तदश च मे नवदश च मे नवदश च म एकविंशतिश्च म एकविंशतिश्च मे त्रयोविंशतिश्च मे त्रयोविंशतिश्च मे पञ्चविंशतिश्च मे पञ्चविंशतिश्च मे सप्तविंशतिश्च मे सप्तविंशतिश्च मे नवविंशतिश्च मे नवविंशतिश्च म एकत्रिंशच्च म एकत्रिंशच्च मे त्रयस्त्रिंशच्च मे जज्ञेन कल्पन्ताम् चतस्रश्च मेष्टौ च मेष्टौ च मे द्वादश च मे द्वादश च मे षोडश च मे षोडश च मे अभिंशतिश्च मे अभिंशतिश्च मे चतुर्विंशतिश्च मे चतुर्विंशतिश्च मे अष्टाविंशतिश्च मे अष्टाविंशतिश्च मे द्वात्रिंशच्च मे द्वात्रिंशच्च मे षट्त्रिंशच्च मे षट्त्रिंशच्च मे चत्वारिंशच्च मे चत्वारिंशच्च मे चतुश्चत्वारिंशच्च मे चतुश्चत्वारिंशच्च मे अष्टाचत्वारिंशच्च मे जज्ञेन कल्पन्ताम् त्रयविश्च मे त्रयवी च मे द्वितीयवाच्च मे द्वितीयौही च मे पञ्चाविश्च मे पञ्चावी च मे त्रिवत्सश्च मे त्रिवत्सा च मे तुर्जवाच्च मे तुर्जौही च मे जज्ञेन कल्पन्ताम् पष्ठवाच्च मे पष्ठौही च म उक्षा च मे अब्बशा च म रेखभश्च मे बेहच्च मे नड्वांश्च मे धेनुश्च मे जज्ञेन कल्पन्ताम् वाजाय स्वाहा प्रसवाय स्वाहा पिजाय स्वाहा क्रतवे स्वाहा बसवे स्वाहा हर्पतये स्वाहा अह्ने मुग्धाय स्वाहा मुग्धाय वैनगुंशिनाय स्वाहा विनगुंशिन आन्त्यायनाय स्वाहान्त्याय भुवनाय स्वाहा भुवनस्य पतये स्वाहा धिपतये स्वाहा प्रजापतये स्वाहा
इयन्तेरान्मित्राय जन्ता सिजमन ऊर्जे त्वा वृष्ट्यै त्वा प्रजानान् त्वाधिपत्याय आयुर्जज्ञेन कल्पतां प्राणो जज्ञेन कल्पतां चक्षुर्जज्ञेन कल्पताग्मुश्रोत्रं जज्ञेन कल्पतां वाग्यज्ञेन कल्पतां मनो जज्ञेन कल्पतामात्मा जज्ञेन कल्पतां ब्रह्मा जज्ञेन कल्पतां ज्योतिर्जज्ञेन कल्पताग्मुस्वर्जज्ञेन कल्पतां पृष्ठं जज्ञेन कल्पतां जज्ञो जज्ञेन कल्पतां स्तोमश्च जजुश्च ऋक्च साम च बृहच्च रथन्तरं च स्वर्देवा अगन्मामृता अभूम प्रजा पतेः प्रजा अभूमव्येट् स्वाहा वाजस्यानुप्रसवे मातरं महीमदितिन्नामवचसा करामहे यस्यामिदं विश्वं भुवनमा विवेश तस्यान्नो देवाः सविता धर्मसाविखत विश्वे अद्यमरुतो विश्व ऊती विश्वे भवन्त्वग्नयाः समिद्धाः विश्वे नो देवा अवसा गमन्तु विश्वमस्तु द्रविणं वाजो अस्मे वाजो नः सप्त प्रदिशश्च तसरो वापरावताः वाजो नो विश्वैर्देवैर्धनसाता विहावतु वाजो नो अद्य प्रसुवाति दानं वाजो देवां ऋतुभिः कल्पयाति वाजो हि मा सर्ववीरं जजान विश्वा आशाब्बा जपतिर्जयेयम् वाजः पुरस्तादुतमधियतो नो वाजो देवान्हविखा वर्धयाति वाजो हि मा सर्ववीरं चकार सर्वा आशाब्बा जपतिर्भवेयम् सम्मा सृजामि पयसा पृथिव्याः सम्मा सृजाम्यद्भिरोखधीभिः सोऽहं वाजगुंसनेयमग्ने पयाः पृथिव्यां पय ओखधि खुपयो दिव्यन्तरिक्षे पयोधाः पयस्वतीः प्रदिशाः सन्तु मह्यम् देवस्य त्वा सवितुः प्रसवेश्विनोर्बाहुभ्यां पूष्णो हस्ताभ्याम् सरस्वत्यै वाचो जन्तुर्जन्त्रेणाग्नेः साम्राज्येनाभिषिञ्चामि ऋताखाड्रितधामाग्निर्गन्धर्वस्तस्यौषधयो अप्सरसो मुदो नाम स न इदं ब्रह्मक्षत्रं पातु तस्मै स्वाहा वार्ताभ्यः स्वाहा सगुंहितो विश्वसामा सूर्यो गन्धर्वस्तस्य मरीचयो अप्सरस आयुवो नाम स न इदं ब्रह्मक्षत्रं पातु तस्मै स्वाहा वार्ताभ्यः स्वाहा
सुखुम्नाः सूर्यरश्मिश्चन्द्रमा गन्धर्वस्तस्य नक्षत्राण्यप्सरसो भेकुरयो नाम स न इदं ब्रह्मक्षत्रं पातु तस्मै स्वाहा वाट्टाभ्याः स्वाहा इखिरो विश्वव्यचाब्बातो गन्धर्वस्तस्यापो अप्सरस ऊर्जो नाम स न इदं ब्रह्मक्षत्रं पातु तस्मै स्वाहा वाट्टाभ्याः स्वाहा भुज्युः सुपर्णो जज्ञो गन्धर्वस्तस्य दक्षिणा अप्सरसस्तावा नाम स न इदं ब्रह्मक्षत्रं पातु तस्मै स्वाहा वाट्टाभ्याः स्वाहा प्रजापतिर्विश्वकर्मा मनो गन्धर्वस्तस्य ऋक्सामान्यप्सरस एष्टयो नाम स न इदं ब्रह्मक्षत्रं पातु तस्मै स्वाहा वाट्टाभ्याः स्वाहा स नो भुवनस्य पते प्रजापतेजस्य त उपरि गृहा जस्य वेह अस्मै ब्रह्मणेऽस्मै क्षत्राय महिषर्म यच्छ स्वाहा समुद्रोऽसि नभस्वानार्द्रदानुः शम्भुर्मयो भूरभिमाब्बाहि स्वाहा मारुतोऽसि मरुताङ्गणः शम्भुर्मयो भूरभिमाब्बाहि स्वाहा वस्यूरसि दुवस्वाञ्छम्भुर्मयो भूरभिमाब्बाहि स्वाहा जास्ते अग्ने सूर्ये रुचो दिवमातन्वन्ति रश्मिभिः ताभिर्नो अद्य सर्वाभिरुचे जनायनस्कृधि जावो देवाः सूर्ये रुचो गोक्ष्वे खुजारुचाः इन्द्राग्नीताभिः सर्वाभिरुचन्नो धत्त बृहस्पते रुचन्नो धेहि ब्राह्मणे खुरुचगुराजसु नस्कृधि रुचं विष्येखु शूद्रेखु मयि धेहि रुचारुचम् तत्वाजामि ब्रह्मणा वन्दमानस्तदा शास्ते जजमानो हविर्भिः अहेडमानो अवरुणे हवोऽध्युरुषग्गु समान आयुः प्रमोखीः स्वर्णघर्माः स्वाहा स्वर्णार्काः स्वाहा स्वर्णशुक्राः स्वाहा स्वर्णज्योतिः स्वाहा स्वर्णसूर्याः स्वाहा अग्निञ्जुनज्मिषवसा घृतेन दिव्यग्गुं सुपर्णं वयसा बृहन्तम् तेन वयङ्गमेमब्रध्नस्य विष्टपग्मुसवोरुहाणा अधिनाकमुत्तमम् इमौ ते पक्षावजरौ पततरिणौ जाभ्याग्गुरक्षाग्गुंस्यपहग्गुंस्यग्ने ताभ्यां पतेम सुकृतामुलोकञ्जत्र रेखयो जग्मुः प्रथमजाः पुराणाः इन्दुर्दक्षाः श्येन रेतावा हिरण्यपक्षाः शकुनो भुरण्युः
महान् सधस्थे ध्रुव आनिखत्तो नमस्ते अस्तु मामा हिग्गुंसीः दिवो मूर्धासि पृथिव्यानाभिरुर्गपामोखधीनाम् विश्वायुः शर्म सप्रथानमस्पथे विश्वस्य मूर्धन्नधितिष्ठशिश्रिताः समुद्रे ते हृदयमप्स्वायुरपो दत्तो दधिं भिन्त दिवस्पर्जन्यादन्तरिक्षात् पृथिव्यास्ततो नो अवृष्ट्याव इष्टो जज्ञो भृगुभिराशीर्दावसुभिः तस्य न इष्टस्य प्रीतस्य द्रविणे हागमेः इष्टो अग्निराहुताः पिपर्तु न इष्टगुंहविः स्वगेदं देवेभ्यो नमः जदाकूतात्समसुस्रोद्धृदो वा मनसो वा सम्भृतं चक्षुखो वा तदनुप्रेतसुकृतामुलोकं यत्र रेखयो जग्मुः प्रथमजाः पुराणाः एतद्गुंसधस्थपरिते ददामि जमावहाच्छेवधिञ्जातवेदाः अन्वागन्ता यज्ञपतिर्वो अत्र तग्गुस्मजानीत परमेभ्योमन्न एतञ्जानाथ परमेभ्योमन् देवाः सधस्थाविदरूपमस्य यदा गच्छात्पथिभिर्देवयानैरिष्टापूर्ते कृणवाथाविरस्मै उद्बुध्यस्वाग्ने प्रतिजाग्रहित्वमिष्टापूर्ते सग्गुंसृजेथा मयञ्च अस्मिन् सधस्थे अध्युत्तरस्मिन् विश्वे देवा यजमानश्च सीदत येन वहसि सहस्रं येनाग्ने सर्ववेदसम् तेनेमञ्जज्ञन्नो न यस्वर्देवे खुगन्तवे प्रस्तरेण परिधिना सृचावेद्या च बर्हिखा रेचेमञ्जज्ञन्नो न यस्वर्देवे खुगन्तवे यद्दत्तं यत्परादानं यत्पूर्तं याश्च दक्षिणाः तदग्निर्वैश्वकर्मणः स्वर्देवे खुनो दधत यत्र धारा अनपेता मधोर्घृतस्य च जाः तदग्निर्वैश्वकर्मणः स्वर्देवे खुनो दधत अग्निरश्मिजन्मना जातवेदा घृतं मे चक्षुरमृतम् आसन्न अर्कस्त्रिधातुरजसोऽभिमानो जसरो घर्मो हविरश्मिनाम रेचो नामास्मि जजुगुखी नामास्मि सामा निनामास्मि जे अग्नयाः पाञ्चजन्या अस्यां पृथिव्यामधि ते खामसित्वमुत्तमाः प्रणो जीवातवे सुव वार्त्रहत्याय शवसे प्रेतना खाज्याय च इन्द्रत्वा वर्तयामसि
सहदानुं पुरुहूतक्षियन्तमहस्तमिन्द्रसं पिणक्कुणारुम् अभिवृत्रं वर्धमानं पिया रुमपादमिन्द्र तव सा जघन्थ बिन इन्द्रमृधो जहिनी चाजक्ष प्रेतन्यताः जो अस्माउ अभिदा सत्यधरंगमयातमाः मृगो न भीमाः कुचरो गिरिष्ठाः परावत आजगन्था परस्याः श्रेकगुंसगुंशाय पविमिन्द्रतिग्मं विशत्रून्ता डिब्बिमृधोऽनुदस्व वैश्वानरो न ऊतय आप्रयातु परावताः अग्निर्नाः सुष्टुतिरूप पृष्ठो दिवि पृष्ठो अग्निः पृथिव्यां पृष्ठो विश्वा ओखधीरा विवेश वैश्वानराः सहसा पृष्ठो अग्निः स नो दिवा सरिखस्पातु नक्तम् अश्यामतङ्काममग्ने तवोति अश्यामरयिगुंरयिवाः सुवीरम् अश्यामवाजमभिवाजयन्तोऽश्यामद्युम्न मजराजरन्ते वयन्ते अद्यररिमाहि काममुत्तानहस्ता नमसोपसद्य जजिष्ठेन मनसा जक्षिदेवानसरेधता मन्मना विप्रो अग्ने धामच्छदग्निरिन्द्रो ब्रह्मा देवो बृहस्पतिः सचेतसो विश्वे देवा यज्ञं प्रावन्तु नः शुभे त्वञ्जविष्ठदाशुखो नृंहे पाहि श्रेणुधिगिराः रक्षातोकमुतत्मना हरिः ॐ स्वाद्वीन्त्वा